भाई, हाथ जोड़ के सब ना राम राम। और भाई, एक रण सिंह था मेरा साथी भाई। और भाई, वो न्यू कहा करता, "अरे फूल सिंह, डट जा भाई।" मैं न्यू कहा करता, "भाई फूल सिंह, मेरे बालक बहुत कामले हैं भाई।" बोल्या, "अरे इब तू धंधा करे है, तने बेरा पाटेगा कैसी?" बोल्या, "भाई, तेरी भाभी जीवण लाग रही।" मन्ने भाई के बेरा पाटेगा। न्यू बोल्या, "खैर भाई, ठीक सै, मेरी तो मरगी, कोई बात ना भाई, पर मेरी भाभी जीवै भाई, इतना दुख नहीं होता होगा। ठीक सै भाई, किसे ने तो सुख हो। अर भाई, मैं भी तेरे धोरै आ जाऊंगा एक आधी बार भाई। अक आ जिए भाई, तेरी भाभी धोरै रोटी बनवा दूंगा।" भाई फूल सिंह, पर वो रण सिंह तो मर लिया भाई, अर फूल सिंह की भाई रह रह माटी हो रही सै भाई, अर मेरी भी मर गई भाई। देखो, कोई रोटी रोटी नहीं देता रे। अरे सारे फल पाक के मीठे हो सैं रे, ये बुढ़ापा कड़वा हो सै रे। अरे रोटी क्यूकर पाऊं, क्यूकर खाऊं रे? रोटी भी पाणी रे, पेट में भूख लाग गई सै। औलाद भाई कोई किसे की नहीं सै। और भाई बड्डे स्याणे कहा करते, अक सारे फल पाक के मीठे हो हैं। अर बोले, "यो बुढ़ापा कड़वा हो।" मैं न्यू कहा करता, "क्यूकर हो बुढ़ापा कड़वा?" अक भाई देखिए क्यूकर हो। अरे रण सिंह ठीक कहा करता भाई, तू आज मेरा पट गया रे, बोले, "बुढ़ापा बहुत करड़ा हो है रे।" अरे बहुत भूंडा रे, बुढ़ापा बहुत भूंडा भाई, पर के करूं भाई, कित जा। पर भाई, कोई किसे का ना भाई, कोई किसे के छोरे छोरी, बेटा बेटी, कोई किसे का नहीं भाई। अर बहू तो होएंगी कड़ै, बेटे छोरी कोई ना भाई, बहू कड़ै तै होंगी जब छोरी अपनी नहीं। और भाई, बेटे अपने नहीं तो वे क्यों होंगी? वो तो कर को पूंछड़ा धर लेंगी, चढ़ खाल मारेंगी, अर बुढ़ा की कोई ना सुणता। ठीक है, अर मैं न्यू कहूँ सूं रे बुढ़ा तमने भी होणा पड़ेगा, मेरे हाथ भी कांपै हैं रे, रोटी तो पो के खाणी पड़ेगी, भूख लागे है जेद में। अरे नाइयो, इसा मत करो तुम। देखो भाई, अरे बूढ़े बड्डे की कदर करनी सीख लो, मेरी तो नाड़ भी हालै है भाई। पर के करूं भाई, रोटी तो पोणी पड़ेगी, हाथ भी हालै है भाई, नाड़ भी हालै है। पर के करां भाई, रोटी तो पो के खाणी पड़ेगी। बहुत भूंडा बखत आ गया भाई। अर नाड़ तो हालै सै भाई, पर करां के। अर भाई मैं तो न्यू कहूँ, अक भाई लुगाई किसे की ना मरियो रे, लोग के बिरान माटी सै रे, लुगाई तो पो के भी खा ले, लोग के करेगा रे। रबड़ी रे रे माटी भाई लोग की तै। भाई, ओए नहीं। अरे, मैं न्यू कहूँ, बड्डे बूढ़े की सेवा कर ल्यो, थारा भी उद्धार हो जाएगा। वो हांडै है धर्म करते, वे करते रे, माँ बाप रोवे है रे, माँ बाप रोटी आप पो के खा सैं, बुढ़ापे में क्यूकर खाएंगे, क्यूकर पोवांगे रे, नाड़ भी हालै सै रे। अरे के करां भाई, करणा पड़ेगा रे। अरे भाई, इसा मत करो बालको। अरे भाई, माँ बापां की कदर करनी सीख ल्यो रे। तम भी माँ बाप सो रे, तम भी बूढ़े होगे रे, सीख ल्यो भाई। माँ बाप ने तंग मतना करो भाई। अरे यो माँ बाप जन्म देण का रे, अरे पढ़ावे लिखावे रे, माँ 9 महीने पेट में रखे रे, पैदा करे रे, ना यो इसा मत करो भाई। अरे देखो, कुछ देखो रे, भगवान तै डरो भाई रे, हाथ पाँ कांपै हैं पर रोटी पो के खांगा, के करूं भाई। अर भाई हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने मेरी राम राम। और भाई यो छोटा सा नाटक बनाया है। और भाई देखियो, इस नाटक पर गौर करियो भाई, दुनिया के माँ बापां की भाई बिरान माटी हो रही है। और भाई बाबू की रोटी पो के, माँ तो खैर पो के खा लिया करे भाई। और जिस बाबू के हाथ भी कांपै अर नाड़ भी कांपै, वो के पूड़े पो के खागा भाई। पर के करे भाई, खागा भाई। इस बात पर गौर करियो, अपने माँ बापां कन्ने देखियो भाई, तुमने भी बूढ़ा होना है। और भाई यो छोटा सा नाटक बना के दिखाया थारे ताईं भाई, माँ बाप की गेल्या गलत काम मत करो, तमने भी बूढ़ा होना है भाई। अर लुगाई तो पो के खा लिया करे भाई, लोग तो रोटी नहीं पोया करे भाई। यो नाटक बना के दिखाया है भाई, इस नाटक पर गौर करियो। अब देखो, आज माँ बाप दुख पावै तो भाई आगे तुम दुख पाओगे जो माँ बाप की थारै याद आवेगी भाई। और भाई हाथ जोड़ के राम राम। और भाई मेरी वीडियो नै शेयर लाइक घणा करियो। देखियो भाई, तुमनै मेरा नाटक किसा लाग्या, यो गलत सै ठीक सै भाई? समझाऊँ हूँ भाई तुमनै, बड़े बालकां नै, बहू बेट्यां नै समझाऊँ हूँ।